ए रेंगना ला रेंगथे भैया गा, सावित्री तो देती गा। ए रेंगना ला जय हो, जय हो, जय हो। रेंगना ला रेंगना भैया, सावित्री देवी हर गा। ए जंगल भीतर चले जाहूँ माँ, ए जंगल भीतर चले जाहूँ माँ। बोल दुर्गे मैया की जय। भैया रागी। ओए। सावित्री देवी देख तो जंगल भीतर म भैया रागी। हव गा, हव गा। माता जगत जननी के पूजा पाठ करे जात रथे। जावत रथे। भैया रागी। ओए। वही समय जंगल भीतर म देख तो आज शेर भालू मन किंदरत रथे। हव गा, हव गा। शेर के नजर देख तो आज सावित्री देवी के ऊपर पड़ जाथे। पड़ जाथे। सावित्री देवी ही देख तो आज शेर ला देख डारथे। हव गा, हव गा। शेर ला देख के ओकर पोटा कांप जाथे भैया रागी। कांप जात रथे। अउ देख तो कैसे करथे। कैसे करत रथे गा? अच्छा। भैया रागी। ओए। देख तो सावित्री देवी फिर का करथे? काय करथे गा? भगन लागे भैया सावित्री देवी हर गा। हव गा, हव गा, हव गा। ए भगन लागे भैया सावित्री देवी हर गा, जंगल भीतर चले जाय हो माँ, जंगल भीतर चले जाय हो माँ। ए भगन लागे मोरा। हव गा, हव गा, हव गा। नीचा, नीचा। बोल दुर्गे मैया की जय। भैया रागी। हाँ भैया। देख तेती जंगल के शेर सावित्री देवी ले देख तो दौड़ावत कूदावत भागत रथे। भागत रथे। सावित्री देवी देख तो चिल्लावत जंगल भीतर मा। हव गा, हव गा। भागत रथे। भैया रागी। नारी के जात भैया रागी। हव गा, हव गा। एको ठक घर म घर रखल देखथे त बहवल देख डारे कहू चिल्लाथे। अड़बड़ किल्ली पात रथे। ते तो शेर ए। शेर ए भैया रागी। हव गा, हव गा। देख तो किल्ली पार के जंगल भीतर भागत भागत जात रथे। भागत जात रथे। भैया रागी। ओए। वही समय म सत्यवान राजकुमार हे जंगल भीतर म भैया रागी। हव गा, हव गा। देख तो शिकार करे बर निकले रथे। शिकार करे बर निकले रथे भैया। एती सावित्री देवी दौड़त दौड़त जावत रथे। हव गा, हव गा। अउ वही समय भैया रागी सावित्री देवी हे आज सत्यवान ला जोर से देख तो जाकर के गले लगा लेथे। गले लगा ले भैया। बोल दुर्गे मैया की जय। भैया रागी। ओए। देख तो सावित्री देवी हे आज। हव गा, हव गा। भागत भागत सत्यवान ला देख तो जोर से गले लगा लेथे। जोर से गले लगा ले हे। अउ वइसे चपक जा रथे भैया रागी, छोड़े के नाम नहीं लेथे। जैसे फेविकॉल चिपक जा रथे। भैया। हव गा, हव गा। फेविक्विक में जैसे चिपकथे त छूटय नहीं। छूटय नहीं, तसने चिपक। ओसने आज सावित्री देवी हे जकड़ के धर ले हे। हव गा, हव गा। छोड़े के नाम नहीं लेत रहे। नहीं लेथे भैया। एती बघवा कथे, "नी छोड़ा।" नहीं छोड़ा तो जाने। हाँ, नी छोड़ा। कैसे छोड़ दूं? भैया रागी। हाँ भैया। नहीं छोड़ा। भैया रागी। ओए। तो सावित्री देवी कथे, "महू नहीं छोड़ा।" हव गा, हव गा। सत्यवान ला। भैया रागी। ओए। सत्यवान कथे कि हे देवी। हाँ भैया। आप एक किनारे में खड़े हो जावा। खड़े हो जावा कथे। एसना एसना डोकरा बघवा मन ला रोज मारथों। मैं रोज के काम हे कथे। हाँ, मोला डोकरा कथे। हैं? डोकरा दिखथों। भैया रागी। हव गा, हव गा। शेर देखत हस कथे, मोला डोकरा कथे। तोला नी छोड़ों। महू कम नइ आंव कथे। ओती भालू ल देखा, पगला आगे हे का भालू। भैया रागी। हव गा, हव गा। देख तेती सत्यवान कथे, शेर ला मैं अभी मार के आत हूँ। आवत हँव कथे। भैया रागी। हाँ भैया। देख तो फिर एती का होथे। का होथे गा? बोल दुर्गे मैया की जय। बोल साचे दरबार की जय। ओती भालू ला खुजरी बीमारी हो गे काय। एती देख तो का होथे? का होथे? लड़ने लागे भैया सत्यवान राजा हर गा। हव गा, हव गा, हव गा। ए लड़ने लागे भैया सत्यवान राजा हर गा। शेर मेर लड़त हावे आज माँ, शेर मेर लड़त हावे आज माँ। ए लड़ने लागे। हव गा, हव गा, हव गा। राजा तेरे मेर लड़त हावे आजू माँ, जगत के राजा तेरे मेर लड़त हावे आजू माँ। हे धनुष उठावे भैया सत्यवान राजा हर गा। धनुष उठावे भैया सत्यवान राजा। ए धनुष उठावे भैया सत्यवान राजा हर गा। धनुष उठावे भैया सत्यवान राजा। सत्यवान राजा हर गा, सत्यवान राजा हर। सत्यवान राजा, सत्यवान राजा। ए शेर हर भागत हावे आ, ए मोर देवता शेर हर भागत हावे आजू माँ। वही के जान दे मोला, बाद म देखहूँ तोला। बोल दुर्गे मैया की। बाद म देखहूँ तोला। भैया लगी। हाँ भैया। देख तो ती जंगल के शेर हे आज। हाँ, हाँ। मार खा के सत्यवान करा ले देख तो जंगल भीतर भाग गे। भाग गे भैया। अब एती सावित्री देवी हे सत्यवान करा जाथे, कथे कि हे राजकुमार। हाँ भैया। मैं आप मन के पराक्रम ला देख करके मोहित हो गए। मोहित हो गए कहते। भैया लगी। हाँ गा, हाँ गा। आप मन के पराक्रम ला देख करके मोहित हो गए। मोहित हो गए कहते। मोर जान ला बचाया, ओकर लिए आप मन ला कोटि कोटि धन्यवाद। धन्यवाद कहते। आप कोन, अपन परिचय बतावा। परिचय बतावा कहते भैया। सत्यवान कथे कि हे देवी, हाँ गा, हाँ गा। मैं ध्रुमन सेन के बेटा सत्यवान हूँ। सत्यवान हूँ। जंगल में शिकार करे आ रहे हैं। हाँ गा, हाँ गा। लेकिन आप कोन? कोन कहते? ये सुनसान जंगल में काय करत रहा? अतके झन तुम्हर सुनसान लगा हे। भैया लगी। सावित्री देवी कथे, मैं अश्वपति राजा की बेटी हूँ। बेटी हूँ कहते। मोर नाम सावित्री है। हाँ, हाँ, हाँ। माता जगत जननी के पूजा पाठ करे जात रहे। जात रहे कहते। वही समय जंगल में शेर मोला दौड़ा दिस, त डर के मारे भागत भागत। हाँ, हाँ, हाँ। आप मन के पकड़ डारे रहे कहते। पकड़ डारे कहते। कुछ गलती होइस होही त क्षमा करिहा। हाँ भैया। त भैया लगी, देख तो सत्यवान सावित्री देवी हे, एक दूसरे के बातचीत करत थे। होगा, होगा। आज देख तो एक दूसरे ला टकटकी लगा करके देखत रथे। देखत रथे। भैया लगी, देख तो सत्यवान सावित्री देवी हे। होगा, होगा। एक दूसरे के बीच में आज मन के प्रेम के ज्योति प्रज्वलित हो जाथे। हो जाथे भैया। आज देख तो दोनों कोई भैया लगी। हाँ भैया। एक दूसरे देख तो प्रेम करे लगत हवय। प्रेम करे लगत रथे। भैया लगी। ओए। सत्यवान सावित्री देवी के देख तो आज नैना हे। होगा, होगा। एक दूसरे ला देख तो का बोलत हवय। काय बोलत हे भैया, बता तो गा। देख तो का बोलथे भैया लगी। का बोलत हे? ये तेरे नैना मेरे नैनों से वो मीठी मीठी बातें करते हैं। तेरे नैना मेरे नैनों से मीठी बातें करते हैं। तेरे नैना मेरे नैनों से वो मीठी मीठी बातें करते हैं। तेरे नैना मेरे नैनों से मीठी बातें करते हैं। ओ मीठी मीठी बातें करते हैं, ओ मीठी मीठी बातें करते हैं। मीठी मीठी बातें करते हैं, मीठी मीठी बातें करते हैं। हे तेरे नैना मेरे नैनों से, ओ मीठी मीठी बातें करते हैं। तेरे नैना मेरे नैनों से, कापी वाली है। है? कापी वाली है। बोल दुर्गे मैया की। जय। ओए। देख तो सत्यवान सावित्री देवी हे। होगा, होगा। आज ये मन के बीच एक दूसरे से प्रेम हो जाथे। प्रेम हो जाथे भैया। सत्यवान कथे के हे देवी। होगा। अब बहुत समय बीत गे। हाँ भैया। आप अपन घर जावा। घर जावा कहथे। और महूँ अपन घर जात हों कथे। काल मिलबो फेर कहथे। भैया लगी। हाँ भैया। फिर देख तो सत्यवान अपन घर चल देथे। होगा, होगा। और सावित्री देवी हे देख तो का करथे। का करथे? माता जगत जननी के पूजा पाठ करे जाय बर भैया लगी। होगा, होगा। देख तो सावित्री देवी हे भैया लगी। हाँ भैया। पूजा के थाली तैयार करे हवय। हाँ भैया। और माता जगत जननी के मंदिर में देख तो पहुंच जथे। होगा, होगा। और पहुंच करके माता जगत जननी ला देख तो कैसे मनावत हे भैया लगी। कैसे भैया? बोल दुर्गे मैया की जय। हो लेके पूजा की थाली, जोत मन की जगा ली, तेरी आरती उतारूं भोली माँ। जीवन का सारा तेरे चरणों में वारूं भोली माँ। ओ माँ, ओ माँ। धूल तेरे चरणों की मैया, माथे तिलक लगाऊं। धूल तेरे चरणों की मैया, माथे तिलक लगाऊं। यही कामना लेकर मैया, द्वार तेरे मैं आऊं। रहे जब तक ये प्राण, धरूं तेरा ही नाम, सारा जीवन गुजारूं भोली माँ। तू जो दे दे सहारा, सुख जीवन का सारा, तेरे चरणों पे वारूं भोली माँ। ओ माँ, ओ माँ। कैसे पूजा की थाली, ज्योत मन की जगाई, तेरी आरती उतारूं भोली माँ। तू तो दे दे सहारा, जीवन का सारा, तेरे चरणों में वारूं भोली माँ। ओ माँ, ओ माँ। बोल दुर्गा मैया की। हीरा की। बोल। देख तो माता जगत जननी हे। होगा, होगा। आज सावित्री देवी के पूजा पाठ ला देख करके प्रसन्न हो जाथे। प्रसन्न हो गए। अब कथे कि हे बेटी, होगा। मैं तोर पूजा पाठ ले प्रसन्न हो गए। प्रसन्न हो गए। तोला जो वरदान मांगना हे मांग कथे। होगा, होगा। सावित्री देवी कथे कि हे माता जगत जननी, हाँ भैया। अगर मोर पूजा पाठ ले प्रसन्न हो गए, हो गए कथे। तो मोला अइसे वरदान दे कथे। कैसे भैया? जे पुरुष ला मैं आज जंगल में भेंटे रहें, होगा, होगा। जेन पुरुष ह मोर आज जिंदगी ला बचाइस हवय, बचाइस हे कथे। ओला मैं अपन पति के रूप में पावंव। रहा पा जहा। अइसे वरदान देवा कथे। हाँ भैया। माता जगत जननी देख तो आज वरदान देथे। होगा, होगा। अउ कथे कि हे बेटी, हाँ भैया। मैं तोला वरदान दे तो दिहां। दे दिहूं कथे। लेकिन एक ठा बात जान ले कथे। का बात जान ले कथे भैया? तोर विवाह सत्यवान के साथ हो जाही। होगा, होगा। लेकिन तोर विवाह के 1 साल के बाद हाँ भैया। तोर पति के मृत्यु हो जाही। ए, बहुत दुख के बात हे जी करा। भैया रागी। हाँ भैया। सावित्री देवी कथे, काय कथे? तैं मोला 1 दिन बर पत्नी बना ओकर, होगा, होगा। के 2 दिन बर बना, लेकिन पत्नी बनिहा, होगा, तो सिर्फ सत्यवान के। चाहिए तो वही से चाहिए, तो कोई नहीं चाहिए कथे। भैया रागी। हाँ भैया। माता जगत जननी देख तो आज सावित्री देवी ला वरदान दे देथे। होगा, होगा। और वरदान दे करके अपन भैया रागी। हाँ भैया। गणेश बिलाज वापस जात हवय। जावत हे। एती सावित्री देवी हे। होगा, होगा। अपन घर वापस जात रथे। जावत हे भैया। वही समय में नारद मुनि हे, देख तो काय करथे। काय कहथे? बोल दुर्गा मैया की जय। वही समय मा भैया नारद मुनि गा राजा के घर चले जाय। ए भैया गा राजा के घर चले जाय। वही समय मा भैया नारद मुनि गा। नारायण, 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 नारायण। ए भैया गा राजा के घर चले जाय। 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 बोल दुर्गा मैया की। भैया रागी। ओए। जब तो नारद मुनि आज हाँ, हाँ। अश्वपति राजा के घर पहुंच जथे। पहुंच गए। और पहुंच करके राजा हे। हाँ, हाँ, हाँ। भैया रागी, राजा रानी मन के हाल चाल पूछत रथे। पूछत हे भैया। त भैया रागी, राजा कथे, हाँ, हाँ, हाँ। हमला कुछ तो समस्या नहीं है। नहीं है कथे। लेकिन एक ठन समस्या है। काय समस्या है कथे भैया? मोर बेटी सावित्री देवी कथे, हाँ, हाँ, हाँ। जे विवाह के योग्य हो गए हवय। हो गए कथे। ओकर लायक कोई लड़का नहीं मिल पात हे। नहीं मिल पात हे कथे। आप मन सबो कति घूमत रथा। हाँ, हाँ, हाँ। ओ लखुर्री ला खाली घलो जाथा। जात रथा कथे। एती हसौद, सारंगढ़ सब कति घूमथा कथे। हाँ, हाँ। हमर बेटी के लायक कोई एको ठन लड़का होही त बतावा। बता देवा कथे। नारद मुनि कथे। काय कथे भैया? ये तो शुभ समाचार है कथे। शुभ समाचार है कथे। ओकर लायक मैं लड़का देख के राखे हवा। देख के राखे हो कथे। ध्रुमतसेन के बेटा सत्यवान है कथे। होगा, होगा। सोड़ितपुर में रथे। सोड़ितपुर में हवय कथे भैया। अपन बेटी के विवाह के प्रस्ताव जावा तुमन भेजा कथे। होगा, होगा। वो तुम्हर बेटी के लायक हवय। वो तो लायक है कथे। देख तो ओतका बात ला सुनथे तो राजा खुश हो जाथे। खुश हो जागे भैया। अपन मंत्री ले देख तो अपन भैया रागी, होगा। सोड़ितपुर के राजा करा देख तो भेजत हवय। भेजत हे भैया। नारद मुनि अपन देवलोक वापस वचन देथे। चल दिस गा। अब एती सोनितपुर देख तो ना फिरगी। हाँ गा। राजा के मंत्री हे सोनितपुर देख तो पहुंचत हवे। पहुंचत हे भैया। और पहुंच करके सोनितपुर के राजा ला देख तो का कथे? काय कथे? कथे कि हे राजा, हाँ गा। मैं अश्वपति राजा के मंत्री हूँ। मंत्री हूँ कथे। आप मन करा विवाह के प्रस्ताव लेकर के आए हूँ। हाँ गा, हाँ गा। त काकर विवाह के प्रस्ताव कथे? काकर कथे भैया? आपके बेटा सत्यवान और अश्वपति राजा के बेटी सावित्री देवी। सावित्री कथे। एकर विवाह के प्रस्ताव लेकर के आए हूँ। हाँ गा, हाँ गा। आप मन ला मंजूर होही त बतावा। बतावा कथे। द्रुमत राजा कथे कि हमन ला प्रस्ताव मंजूर हे। मंजूर हे कथे। हमन रामनवमी के दिन बारात लेकर के आबो कथे। हाँ गा, हाँ गा। राजा के मंत्री देख तो खुशी के मारे फूले नहीं समाए। फूले नहीं समाते। दौड़त कूदत अपन राजा करा फिर पहुंच जथे। पहुंच गे गा। अउ कथे चला शादी के तैयारी करा। तैयारी करा कथे। रामनवमी के दिन बारात लेके आबो कहाथे। इही ला कथे चट मंगनी पट बिहाव। त भैया रागी। हाँ, हाँ। देख तो फिर राजा एती का करथे? काय करथे गा? सब कति नेवता चकारी भैया रागी। हाँ भैया। सब कति नेवता ला बांट दे हवय। नेवता ला भेज दे देख तो गा। कैसे नेवता नेवताथे? कैसे भैया? नेवता नेवत के हाँ, जग रचे गा राजा, नेवता नेवत के हाँ, जग रचे गा राजा, नेवता नेवत के हाँ। नेवता नेवत के हाँ, जग रचे गा राजा, नेवता नेवत के हाँ, जग रचे गा राजा, नेवता नेवत के हाँ। ए, जग रचे गा राजा, नेवता नेवत के हाँ, जग रचे गा राजा, नेवता नेवत के हाँ। जग रचे गा राजा, नेवता नेवत के हाँ। जग रचे गा राजा, नेवता नेवत के हाँ। बोल दुर्गे मैया की। जय। भैया की। ओए। देख तो सब कति नेवता ला नेवत देथे। हाँ गा, हाँ गा। सब कति झारा झारा निमंत्रण दे हवय। राग भैया। देख तो राजा के घर म खचाखच पहुना मन भर गे। अरे अड़बड़ अकन दिखत हवय। भैया रागी। हाँ भैया। एती द्रुमत सेन राजा अपन बेटा के बरात जाए बर देख तो तैयारी करत रथे। हाँ गा। भैया रागी। ओए। देख तो सब बरतिया मन ला देख तो कैसे बुलात हे। कैसे गा? सत्यवान राजा के बरात चला गा, सत्यवान राजा के बरात चला गा। एती मेर खड़े गाड़ी हव, दोई हरे काय? ट्रक म लेगही लागत बरात। भैया रागी। ओए। देख तो एती बरतिया मन घलो तैयार होगे बरात जाए बर। हाँ गा, हाँ गा। तो देख तो बरतिया मन कैसे नाचत कूदत जात हे भैया रागी। कैसे भैया? बोल दुर्गे मैया की जय। ए नाचे दुला दुल, नाचे दुला दुल, नाचे दुला दुल रे। नाचे दुला दुल, नाचे दुला दुल। चला गा हम बरात जाबो, बड़ दिन होगे बरात नहीं गे हन। हे नाचे दुला दुल, नाचे दुला दुल, नाचे दुला दुल रे। नाचे दुला दुल, नाचे दुला दुल, नाचे दुला दुल रे। सुन के गाना अउ बजाना ला संगी, नाचे दुला दुल, नाचे दुला दुल, नाचे दुला दुल रे। गाना बजाना ला संगी, नाचे दुला दुल, नाचे दुला दुल, नाचे दुला दुल रे। सुन के गाना अउ बजाना ला संगी, नाचे दुला दुल, नाचे दुला दुल, नाचे दुला दुल रे। गाना बजाना ला संगी, नाचे दुला दुल, नाचे दुला दुल, नाचे दुला दुल रे। भैया रागी। ओए। ओती देख तो। हाँ गा। परघनी घलो होवत रथे। परघनी घलो होगे भैया। अब एती बरतिया मन देख तो काय कहत रथे। काय कहथे गा? नाचे दुला दुल नाच डरिन। हाँ गा, हाँ गा। अउ काय कथे? काय कहथे? ए आए हन बरतिया। वाह रे बरतिया हो। बरतिया मन का कथे? काय कहथे? ए आए हन बरतिया। हाजी, हाजी, हाजी। ए भौजी लेके जाबो जी। क्या बात रे बरतिया हो। मैं नहीं कहत हँव ना, ए बरतिया मन कहत हे। मैं कहे तही कहत रहे गा। काय कथे भैया रागी? काय कथे? ए आए हन बरतिया। हाजी, हाजी, ए हाजी। भौजी लेके जाबो जी। हाजी, हाजी, हाजी। अउ का कथे गा? काय कथे? गाँव में हल्ला मचा के जाबो जी, गाँव में धुर्रा उड़ा के जाबो जी। गाँव में हल्ला मचा के जाबो जी, गाँव में धुर्रा उड़ा के जाबो जी। हे, हे, गाँव में हल्ला मचा के जाबो जी, गाँव में धुर्रा उड़ा के जाबो जी। गाँव में हल्ला मचा के जाबो जी, गाँव में धुर्रा उड़ा के जाबो जी। बोल दुर्गा मैया की जय। भैया की। ओए। देख तो बेटी, बरतिया मन के परघनी हो गे। हव गा, हव गा। त सब बरतिया मन ल ओती कोठा कती ओलिहावा। हव भैया। ओही कती मन के दाना पानी देबो। बैरागी। ओए। एती देख तो ब्राह्मण देवता ला बुलाए बर भेज देथे। हव गा, हव गा। ब्राह्मण देवता हे। हव भैया। घर अपना अपन धोती कुर्ता ला पहिन के आवत रथे। राजा के घर देख तो पहुंचत हवय। पहुंचत हे भैया। बैरागी। ओए। देख तो एती माता जगत जननी करा वरदान मांगे रिहिसे सावित्री देवी, हाँ। हाँ भैया। कि मोला सत्यवान ला अपन पति के रूप में दे कहिके। दे कहिके भैया। आज देख तो आज सत्यवान ला सावित्री देवी के संग विवाह होने वाला हे। हाँ, हव गा। ओती ब्राह्मण देवता हे आज। हाँ भैया। राजा के घर में पहुंच गे हे। पहुंच गे। राजा के घर में पहुंच करके। हव गा, हव गा। सुंदर मजा से बैरागी। देख तो विवाह मंडप में बैरागी। हव गा। ब्राह्मण देवता हे बइठत हे। बइठत हे। अउ ब्राह्मण देवता देख तो का कथे। काय कथे गा? कन्या को बुलाइए। वाह जी महाराज। काय कथे गा? कन्या को बुलाइए कहते, फटे और तो बोरोप्लास्ट लगा लीजिए कहते। बैरागी। हाँ भैया। देख तो एती ब्राह्मण देवता के आवाज ला सुन करके सावित्री देवी ल हे। हव गा, हव गा। ओकर सखी सहेली मन देख तो आज विवाह मंडप में लेकर के आवत हवय। आवत रथे। त बैरागी। ओए। ब्राह्मण देवता हे। हव गा, हव गा। देख तो हवन कुंड ल तैयार करत रथे। तैयार करे हे भैया। अपन पोथा पुराण ला निकाल करके बैरागी। हव गा, हव गा। अपन मंत्र पढ़े के शुरू करत रथे। शुरू करत रथे। ओती सत्यवान ल हे। हाँ भैया। ओकर ढेरा हे, देख तो विवाह मंडप में बैठावत हवय। बैठात रथे भैया। बैरागी। ओए। देख तो एती सत्यवान सावित्री देवी हे आज। हव गा, हव गा। विवाह मंडप में देख तो बैठत हे। बैठारत रथे। बैरागी। ओए। विवाह मंडप में देख तो बैठ करके। हव गा, हव गा। ब्राह्मण देवता कथे। काय कहथे? चला सबसे पहली ये मन के गठबंधन करा। हव गा, हव गा। बैरागी। हाँ भैया। देख तो सत्यवान सावित्री देवी के आज गठबंधन करके सरकार बनाही का? गठबंधन करवाथे। कथे कि चला तुमन दोनों कोई खड़े हो जावा। खड़े हो जावा कहथे भैया। और एक दूसरे के गले में वरमाला डाला कहथे। वरमाला डाला कहथे। बैरागी। ओए। देख तो सत्यवान सावित्री देवी हे आज। हव गा, हव गा। एक दूसरे के गले में वरमाला डालत हवय। वरमाला डालत रथे। तो चला एक बार जोर से ताली के साथ माता जगत जननी के जयकारा बुला देवाओ। बोल शेरा वाली मैया की जय। बोल साचे दरबार की जय। त बैरागी। ओए। कथे। काय कहथे? अब चला तुमन भांवर परा कहथे। हव गा, हव गा। अब खूंटा हा तो ये दे हवय काय गा? हाँ भैया। महाराज हे करा बैठ के। बैरागी। हव गा, हव गा। देख तो फिर सत्यवान सावित्री देवी के कैसे भांवर परत हवय। कैसे भैया? बोल दुर्गे मैया की जय। एके भांवर परथे भैया गा सत्यवान सावित्री के। एके भांवर परथे भैया गा सत्यवान सावित्री के। हाँ, एके भांवर परथे भैया गा सत्यवान सावित्री के। एके भांवर परथे। ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। एके भांवर परगे, एके भांवर परगे भैया सत्यवान सावित्री के गा। हे साते भांवर परत हावे आज माँ, हे साते भांवर परत हावे आज माँ। ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि हरिपादपंकजम्। ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। आहा साते भांवर परत हावे आज माँ, हे साते भांवर परत हावे आज माँ। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। बोल गजानंद स्वामी की जय। बोल लंबोदर महाराज की जय। बैरागी। क्या बात जी। देख तो महाराज। सत्यवान सावित्री देवी के आज सात भांवर परगे। महाराज ने बहुले जहाँ बने मंत्र पढ़ी सब। लेग जाबे भैया। बैरागी। ओए। सत्यवान ला कथे कि हे सत्यवान। हव गा, हव गा। चल अब सावित्री देवी के मांग में एक चुटकी सिंदूर डाल दे। डाल देवा कहथे। और तैं अपन एला अपन अर्धांगिनी बना ले कथे। हव गा, हव गा। बोल दुर्गा मैया की जय। और का करथे? काय कहथे भैया? देख तो, चल अब तुमन के टिकावन परही कथे। हव गा, हव गा। देख तो ब्राह्मण देवता कैसे टिकावन पराथे। कैसे भैया? गांव में सब कति टिकावन परे बैरागी, हाका परवा दे हे। हाँ भैया। बैरागी। ओए। देख तो सब कति टिकावन परत हे कहिके हाका परवा दे हे। हव गा, हव गा। सब अपन अपन टिकावन ल ले लेकर के बैरागी। हव गा, हव गा। आज राजा के घर में पहुंचत हवे। पहुंचत हे। देख तो कोन कोन का का टिकावन टिकत हे। काय काय गा? जे मन ल भी सत्यवान और सावित्री देवी के टिकावन म कुछ भी देना होही। हव गा, हव गा। वो पिछले जमाना म तो नहीं जा सकन, लेकिन इतना एहसास कर लेवा। हाँ भैया। ये सावित्री देवी हे और वो सत्यवान हे। हाँ भैया। वो पिछले जन्म के बात हे। हाँ गा। वो जन्म आज अभी लौट के आ गे हवय। आ गे हे भैया। आप मन के समक्ष हे। आवा, सत्यवान और सावित्री देवी के विवाह के आनंद लेवा। हव गा, हव गा। तभी लगी। देख तो टिकावन म का का आवत हे। का का भैया? जब्बर जानी मोबाइल आहे का? आहे का लागत हे। भैया लगी। ओए। देख तो कोन कोन का का टिकावन टिकत हे। काय काय गा? ए कोन तोर टिके नोनी अचहर पचहर वो अचहर पचहर, के कोन तोर टिके धेनु गाय, के अबो नोनी कोन तोर टिके धेनु गाय। कोन तोर टिके नोनी अचहर पचहर, अचहर पचहर, कोन तोर टिके धेनु गाय, के अबो नोनी कोन तोर टिके धेनु गाय। के अबो नोनी कोन तोर टिके धेनु गाय, के अबो नोनी कोन तोर टिके धेनु गाय। के अबो नोनी कोन तोर टिके धेनु गाय, के अबो नोनी कोन तोर टिके धेनु गाय। के अबो नोनी कोन तोर टिके धेनु गाय, के अबो नोनी तोके तोर टिके धेनु गाय। के अबो नोनी कोन तोर टिके धेनु गाय। के अबो नोनी कोन तोर टिके धेनु गाय, के अबो नोनी कोन तोर टिके धेनु गाय। के अबो नोनी कोन तोर टिके धेनु गाय, के अबो नोनी कोन तोर टिके धेनु गाय। राधे फैंसी स्टोर वाले के तरफ से हाँ भैया। 10 रुपए के टिकावन आए हे। हव गा, हव गा। अउ कोन काय टिकत हे भैया? काय काय? ए दाई तोर टिके नोनी अचहर पचहर वो अचहर पचहर, के दादा तोर टिके धेनु गाय, के अबो नोनी दादा तोर टिके धेनु गाय। दाई तोर टिके नोनी अचहर पचहर, अचहर पचहर, दादा तोर टिके धेनु गाय, के अबो नोनी दादा तोर टिके धेनु गाय। के अबो नोनी दादा तोर टिके धेनु गाय, के अबो नोनी दादा तोर टिके धेनु गाय। के अबो नोनी दादा तोर टिके धेनु गाय, के अबो नोनी दादा तोर टिके धेनु गाय। के अबो नोनी दादा तोर टिके धेनु गाय, के अबो नोनी दादा तोर टिके धेनु गाय। के अबो नोनी दादा तोर टिके धेनु गाय, के अबो नोनी दादा तोर टिके धेनु गाय। बोल दुर्गा मैया की जय। बोल गजानंद स्वामी की जय। भैया रागी। ओए। देख तो सब टिकावन म बड़े बड़े टिकावन टिके हवय। हव गा, हव गा। भैया रागी। ओए। देख तो एती शादी हे संपन्न होवत रथे। हव गा, हव गा। ब्राह्मण देवता कथे। काय कहथे? कि तुमन के विवाह अब संपन्न होवत हे। हाँ भैया। चला मोर करा पहली आशीर्वाद लेवा। हव गा, हव गा। और आशीर्वाद लेकर के सब बड़े बुजुर्ग मन के आशीर्वाद लेवा कहथे। लेवा कहथे। भैया रागी। हाँ भैया। जे मन ला भी टिकावन देना होही। हव गा। ओ दीदी भैया मन स्वेच्छा से आकर के टिकावन टिक सकत हवा। हव गा, हव गा। भैया रागी। ओए। देख तो, ये सब दीदी मन टिकावन टिकत हें। हाँ भैया। ये मन ला माता जगत जननी अपन अचरा के छिया म रखे रहे। रखे रहे। धर्मेंद्र सुरेश के तरफ से 100 रुपए। हाँ भैया। का? शिवा के तरफ से हाँ भैया। 50 रुपए के सपने भेंटाए हें। हव गा, हव गा। टिकावन आए हे, माता जगत जननी हव गा। ओला सदा खुश रखें। खुश रखें। भैया रागी। ओए। देख तो एती सावित्री देवी हें। हाँ भैया। आज अपन माता पिता कर देख तो विदाई लेवत रथे। लेवत रथे। भैया रागी। हव गा। देख तो सावित्री देवी हें। हाँ भैया। राधे फैंसी स्टोर के तरफ से हाँ भैया। 10 रुपए का टिकावन आए हे। हव गा, हव गा। माता जगत जननी ये भैया मन ला सदा खुश रखें। खुश रखें। सदा अपन अचरा के छिया म रखे रहें। हव गा, हव गा। सावित्री देवी देख तो एती थर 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 रोवत रथे। रोवत रथे। और रोवत रोवत देख तो भैया रागी। हव गा। अपन माता पिता कर देख तो विदा लेत रथे। लेवत रथे। भैया रागी। ओए। देख तो ओकर माता पिता मन धर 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 रोवत रथे भैया रागी। हाव गा, हाव गा। ये समय के दुख ल भैया रागी। हाँ भैया। वही नारी मन जानथे। जानथे गा। जे नारी मन अपन घर ला छोड़ करके हाँ भैया। दूसर के घर म जाथे। जाथे गा। वही नारी जानथे। हाँ भैया। जे हर अपन छोटे से बड़े करके बड़े अपन बेटी ला विदा कर रथे। विदा कर रथे, जानथे गा। भैया रागी। ओए। सावित्री देवी धर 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 रोवत रथे। हाव गा, हाव गा। ओकर माता पिता मन देख के ओला का कथे? काय कहथे? मोरे दुलौरिन बेटी, मोरे राज दुलारी वो, पति के चरण मा तैं मगन रहिबे वो बेटी, पति के चरण मा तैं मगन रहिबे वो। दुलौरिन बेटी, हे दाई ददा के कोरा छूट गे सखी सहेली के संगे वो, सखी सहेली के संगे राम। दाई ददा के कोरा छूट गे सखी सहेली के संगे वो, सखी सहेली के संगे। हे दाई ददा के कोरा छूट गे सखी सहेली के संगे वो, सखी सहेली के संगे राम। दाई ददा के कोरा छूट गे सखी सहेली के संगे वो, सखी सहेली के संगे राम। मोर दुलौरिन बेटी, मोर राज दुलारी वो, पति के चरण मा तैं मगन रहिबे वो बेटी, पति के चरण मा तैं मगन रहिबे वो। मोर दुलौरिन बेटी, मोर राज दुलारी वो, पति के चरण मा तैं मगन रहिबे वो बेटी, पति के चरण मा तैं मगन रहिबे वो। पति के चरण मा तैं मगन रहिबे वो बेटी, पति के चरण मा तैं मगन रहिबे वो। बोल साचे दरबार की जय। बोल साचे दरबार की जय। अष्टभुजी मैया की जय। तो भैया रागी, ओए। देख तो सत्यवान अउ सावित्री देवी हे आज विवाह करके अपन घर जाथे। जावत रहिथे। ये मन के विवाह ला देख तो आज अबे मैं चप्पल ला पहिन के बैठ गया। हाँ भैया। अइसे बीतत बीतत भैया रागी। हाव गा, हाव गा। देख तो आज एक वर्ष बीत जाथे। बीत जाथे। भैया रागी। ओए। देख तो सत्यवान अउ सावित्री देवी के विवाह ला जइसे एक वर्ष बीतथे। हाव गा, हाव गा। नवरात्रि के पर्व आथे। आथे भैया। माता जगत जननी के 9 दिन के उपवास रखथे। हाव गा, हाव गा। अउ सत्यवान अउ सावित्री देवी देख तो हवन के तैयारी करे बर का करथे? काय करथे? जंगल भीतर में चला। हाव गा, हाव गा। लकड़ी इकट्ठा करबो कथे। करबो कथे। अउ देख तो सत्यवान सावित्री देवी का करथे? काय करथे गा? रेंगना ला रेंगथे भैया गा, सत्यवान सावित्री गा। रेंगना ला रेंगथे भैया गा, सत्यवान सावित्री गा। ए रेंगना ला रेंगथे भैया गा, सत्यवान सावित्री गा। रेंगना ला रेंगथे भैया गा, सत्यवान सावित्री गा। बोल दुर्गे मैया की। भैया रागी। ओए। देख तो सत्यवान अउ सावित्री देवी हे भैया रागी। हाव गा, हाव गा। आज जंगल भीतर में देख तो लकड़ी काटत रथे। काटत रथे। अउ लकड़ी ले काट काट के इकट्ठा करत रथे। हाव गा, हाव गा। वही समय फिर सत्यवान कथे कि हे देवी। हाव गा। अब मोर सिर चकरावत हे कथे। चकरावत हे कथे। अब मैं अउ लकड़ी नहीं काट सकंव। हाँ भैया। सावित्री देवी कथे, हे पतिदेव, हाँ, हाँ। अगर आप मन ला चक्कर आथे, हाँ भैया। पेड़ के छाँव मा बइठा, बइठा अउ थोड़ा आराम कर लेवा कथे। हाँ, हाँ, हाँ। अइसे कहत कहत भैरागी, हाँ भैया। देख तो सावित्री देवी कथे, काय कहथे? ओती सत्यवान देख तो आज भैरागी, हाँ, हाँ, हाँ। मूर्छित होकर के आज देख तो जमीन मा गिर जाथे। गिर जाथे। भैरागी। ओए। सावित्री देवी फिर अपन पति के सिर ल देख तो गोदी मा रख करके, हाँ, हाँ, हाँ। माता जगत जननी के नाम ल रटे के शुरू कर देथे। शुरू कर दे भैया। भैरागी। ओए। माता जगत जननी के नाम ल रटे के शुरू कर देथे। हाँ, हाँ, हाँ। त वही समय देख तो फिर का होथे? का होथे गा? ए रेंगना ला रेंगथे भैया गा, यम के तो दूते गा। रेंगना ला ए रेंगना ला रेंगथे भैया गा, यम के तो दूते गा। ए रेंगना ला रेंगथे भैया गा, यम के तो दूते गा। ए रेंगना ला रेंगथे, रेंगना ला रेंगथे भैया, यम के दूते मन गा। ए जंगल भीतर चले जाहू माँ, जंगल भीतर चले जाहू माँ। भैरागी। ओए। देख तो यमदूत मन आज सत्यवान ला खोजत खोजत देख तो जंगल भीतरी जात हे। हाँ, हाँ, अब देख तो कति कति खोजत जात हे भैरागी। कति खोजत जात रहिथे भैया। ए देख, लल्लनटॉप जइसे दिखत हे। भैरागी। हाँ भैया। देख तो यमदूत मन आज सत्यवान करा पहुंच जथे। पहुंच गे। चला एकर प्राण ला निकाल के ले चली जल्दी कहथे। हाँ, हाँ, हाँ। बड़ रतिहा हो गे, यमराज महाराज पीटही नहीं तो कहथे। हाँ भैया। भैरागी। ओए। देख तो फिर यमदूत मन कइसे सत्यवान के प्राण ला निकालत रथे। कइसे गा? ए, वो बुरा, वो, कहाँ निकले हे? कहाँ निकाला था? निकाल दा, निकाल दा, निकाल दा। निकल गए थे। हाँ, निकल गए, तोर बाबा प्राण निकल गए। अरे वाह। एक काम करी, चल, काकरो धर के ले। ए, ये कर ले, कोई। अरे, बोला नहीं क्या? भैरागी। हाँ भैया। देख तो एती यमदूत मन सत्यवान के प्राण निकाले नहीं सकत रहे। हव गा, हव गा। चला चली भई के यमराज महाराज हमन ला कसना कसना मंत्र ला पढ़ाय। पढ़ाय कहथे। भैरागी। हाँ भैया। यमदूत मन देख तो का कहत हे। काय कहत हे गा? कसना कसना मंत्र ला पढ़ाय। हव गा, हव गा। पूरा खातू में। माछी तक नहीं मरत हे कहत हे। भैरागी। ओए। यमदूत मन देख तो फिर का करथे? काय करत हे गा? यमराज महाराज करा देख तो पहुंचत हवय। पहुंचत हे भैया। ए बुमरा। धुन दाता। भैरागी। हाँ भैया। देख तो यमदूत मन आज यमराज महाराज करा पहुंचत हे। पहुंच गे। अउ प्रणाम करके कथे कि हे यमराज महाराज। हाँ भैया। हमन सत्यवान के प्राण ला लेके नहीं आ सके। नहीं आ सकेन कहथे। धुन दाता। भैरागी। हाँ भैया। त काला लेके आय हा कथे? काला कथे गा? काय करे के रहा तुमन? सत्यवान के प्राण निकाल के नहीं लाय सका। हाँ भैया। सफा खातू तुम, सफा खातू। मच्छर ला लान मार के। धुन दाता। भैरागी। हाँ भैया। यमराज कथे, "जब मोला बतइहा कहाँ हे सत्यवान, मैं ओकर प्राण ला निकालहूँ," कथे। निकालहूँ कहथे। देख तो फिर यमराज महाराज हे आज। हाँ, हाँ, हाँ। यमदूत मन के संग म जावत हवे। जावत रथे। यमदूत मन देख तो कति कति सत्यवान तेला बतात जावत। बतात रथे भैया। ये तो बाबा रे गजुआ। वो तो चमकत होई लॉलीपॉप टपटप सही। एती चल। एती आवा। एती आवा। आओ एती आवा। सीधा देख। ए देख, इस तरह पथरा दिख रहे। देख, मोटा। चेला देहे के हे तुमन ला। जाने? गुरु, गुरु, चेला, चेला। वो देख, टंगा गे। ये काय? वो दे, वो तो बड़ा से। वो माहो रे जोजवा। आज ऐसे ना। हाँ? चले दियो। वहाँ सब पाँच छह बस चलियो में। फटेरा छींचेगा। आजा। बैरागी। ओए। देख तो यमराज महाराज यहाँ सत्यवान के प्राण निकाल लेथे। हव गा, हव गा। अउ प्राण निकाल करके देख तो आज यमलोक जात रथे। यमलोक जात रथे। एती सावित्री देवी फिर देख तो का करथे। काय कहथे? ए धर धर रोवे वो, धर धर रोवे वो, मोर सावित्री देवी ओ, दाई रोवत हावे डंडा ओ पुकार, सावित्री देवी ओ। सावित्री देवी ओ। बोल दुर्गा मैया की जय। बैरागी, देख तो एती का होथे। का होथे गा? सावित्री देवी धर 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 रोवत रथे। हाँ भैया। एती यमदूत मन मरे कि नहीं तेला चेक करत रथे। चेक करत रथे भैया। बैरागी। ओए। ओती सावित्री देवी हे। हव गा, हव गा। धर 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 रोवत रथे। हाँ भैया। मोर पति के प्राण ला यमराज लेगे कके। हव गा। अउ दौड़त दौड़त बैरागी। हाँ भैया। यमराज के पीछू पीछू दौड़त रथे। दौड़त रथे। अउ दौड़त दौड़त बैरागी। हव गा, हव गा। देख तो यमराज महाराज दौड़ात रथे। दौड़ात रथे। बैरागी। हाँ भैया। यमराज महाराज के गोड़ ला देख तो खपस ले धर डारथे। खपस ले धर डारे हे। अउ छोड़े के नामे नहीं ले रहे। हाँ, हाँ। यमराज महाराज कहते, "छुड़ावा रे, छुड़ावा रे।" कहते। बैरागी। हाँ भैया। यमराज महाराज कथे, तुमन ला पाछू बताहाँ रे कहथे। तुमन ला पाछू बताहाँ। हाँ भैया। कथे कि हे देवी। हव गा, हव गा। तैं मोर पैर ला छोड़ दे। छोड़ दे कहथे। तैं मोर कर एक ठन वरदान ले ले कथे। हाँ भैया। अउ लेकिन तैं मोर पीछू ला छोड़ दे कथे। छोड़ दे कहथे गा। बैरागी। ओए। सावित्री देवी कथे। काय कहथे? मैं अइसे तुँहर पीछू ल नइ छोड़ँव। नइ छोड़ँव कहथे गा। यमराज महाराज कथे कि मोर कर एक ठन वरदान ले लेवा। हव गा, हव गा। लेकिन हमर पीछू ल छोड़ा। पीछू ल छोड़ देवा कहथे। सावित्री देवी कथे, ठीक हे। हाँ भैया। तो वरदान देना हे त कइसे वरदान मांगथे? कइसे गा? कथे कि हे यमराज महाराज। हाँ भैया। मोर सास ससुर के आँखी दिखाई नहीं। दिखाई नहीं कहथे। देखा तो अइसने बहू रहे। हाँ भैया। सबले पहिली अपन ला ना सोचे, हाँ, हाँ। अपन सास ससुर के बारे में सोचत सोचत हवय। कथे कि मोर सास ससुर चश्मा लगा के कहि दे। बैरागी कथे। हाँ भैया। सास ससुर के आँखी दिखाई नहीं। दिखाई नहीं कहथे। ओमन के आँखी दिख जाय, अइसे वरदान देवा। हव गा, हव गा। यमराज महाराज देख तो कइसे वरदान देथे। कइसे वरदान देथे? धूम तत्ता। चला। ए, ले। बैरागी। हाँ भैया। यमराज महाराज देख तो वरदान देथे। हाँ, हाँ, अब वरदान दे करके फिर यमलोक रेंगत रथे। रेंगत रथे। सावित्री देवी फिर दौड़त रथे, पीछू, पीछू, पीछू दौड़त रथे। हाँ, हाँ। यमराज महाराज ला फिर रोवत, रोवत दौड़ात रथे। दौड़ात रथे। फिर पीछू, पीछू जाथे। हाँ, हाँ, हाँ। गोड़ ला फिर खपस ले धर खपस ले धर डारत रथे। कइसे करथस वो? भैया रागी। हाँ भैया। देख तो यमदूत मन का कथे, कइसे करथस वो, कइसे करथस कथे? भैया रागी। हाँ भैया। यमराज महाराज देख परेशान हो जाथे। हव गा, हव गा। कइसे करत हे नारी? कथे कि हे देवी। हाँ भैया। तैं मोर कर एक ठन का दू ठन वरदान ले ले। ले कहथे। लेकिन तैं मोर पीछू ला छोड़ दे। हव गा, हव गा। तो सावित्री देवी देख तो का कथे। काय कहथे? दूसरा वरदान का मांगत हे? काय मांगथे गा? कथे कि मोर सास ससुर ला 100 पुत्र के वरदान देवा। हव गा, हव गा। त मैं छोड़ दूँ। छोड़ दूँ कहथे। यमराज महाराज देख तो कइसे वरदान देथे। कइसे भैया? धूम ताता। ए, लाओ ले, ले, ले। भैया लगी। हाँ भैया। देख तो दू ठन वरदान दिस। हव, हव गा। अब तीसरा वरदान देख तो का मांगथे? काय मांगत हे गा? कथे कि हे यमराज महाराज। हाँ भैया। मोर सास ससुर ला 100 पुत्र के वरदान दे हवा। हव, हव गा। महू ला जब तक 100 पुत्र के वरदान नइ दिहा तब तक नइ जाऊँ। महू ला 100 पुत्र के वरदान देवा कथे। हाँ भैया। यमराज महाराज देख तो कइसे वरदान देथे? कइसे भैया? जा। पीबे खाबे। भैया रागी। हाँ भैया। देख तो तीन ठन वरदान दे दिस हे। हव गा, हव गा। अउ यमराज महाराज देख तो फिर धर्रत यमलोक रेंगत रथे। रेंगत रथे। सावित्री देवी फिर पीछू पीछू, रुका, रुका, कहाँ जा, कहाँ जा? कहाँ जा, कहाँ जा करथे? अउ का खंगे हवो? ए, मैं लोग मन के खंगे रथे रे। Fair and Lovely. भैया रागी। हाँ भैया। देख तो यमराज महाराज कथे। काय कथे गा? करऊ काय खंगे? अउ काय खंगे कथे? सावित्री देवी कथे कि हे यमराज महाराज। हाँ भैया। मोला 100 पुत्र के वरदान दे हवा। दे दे हा कथे। मैं बिना पति के 100 पुत्र कहाँ ले पाहाँ? कहाँ ले पाहूँ कथे गा? पहिली मोर पति ला जीवित करा। जीवित करा कथे भैया। डाउनलोड कर लेबे ना। गूगल ले। भैया रागी। हाँ भैया। यमराज महाराज तो कथे, बड़ा अलकरहा कर। कंफ्यूजन में डाल दिसे तो कहत हे। भैया रागी। ओए। मरे आदमी ला फिर जियाब लागही कहत। फिर जियाब लागही कथे भैया। बड़ा अलकरहा कर दिस। हव गा, हव गा। चल भाई के जिया देथन कहत हे। हाँ भैया। देख तो फिर यमराज महाराज कैसे जीवित करत हे। कैसे जीवित करत भैया? ए, रुको, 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 धर। देख, ठीक है रे। दे, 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 कड़कड़ा दे, दे, दे। दे, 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 दे। दे, दे। भैया रागी। हाँ भैया। देख तो आज सत्यवान अउ सावित्री देवी हे आज। हाँ, हाँ। यमराज महाराज के सुंदर मजा से प्रणाम करत हे। प्रणाम करत हे। यमराज महाराज भैया रागी देख तो आज सत्यवान के प्राण ला वापस कर दे हे। हाँ, हाँ, हाँ। सावित्री देवी देख तो अपन पूजा पाठ के बल मा भैया रागी। हाँ, हाँ, हाँ। देख तो आज अपन मरे हुए पति ला फिर से जीवित कर दे हवय। जीवित कर लीस। सत्यवान अउ सावित्री देवी ला देख तो सुंदर मजा से आशीर्वाद दे हवय। हाँ, हाँ, हाँ। अउ देख तो आज यही मेर हमर कथा समाप्त होथे। समाप्त होथे भैया। एकरे बर हमर नारी मन भारत के, हाँ, हाँ, माता जगत जननी के 9 दिन के उपवास उपास रखथे भैया। देख तो आज सावित्री देवी हे, हाँ, हाँ। माता जगत जननी की कृपा से अपन मरे हुए पति ला आज जीवित कर ले जीवित हवय। कर लीस भैया। भैया रागी, ओए। अगर आप मन के कथा हे, हाँ। आप मन ला अगर अच्छा लगिस होही, त जोर से दोनों हाथ ला ऊपर करके माता जगत जननी के ताली के साथ जयकारा बोला दिहा। बोल शेरा वाली मैया की जय, दरबार की जय। तो अब हमन ला जाए के समय आगे, तो आप मन से विदा लेबो। तो जावत जावत का कहिबो भैया रागी? का कहिबो भैया? ए दया माया, माया दया राखे रहिहा वो, दया माया, माया दया राखे रहिहा। दया माया, माया दया राखे रहिहा वो, दया माया, माया दया राखे रहिहा। ए दया माया, माया दया राखे रहिहा वो, दया माया, माया दया राखे रहिहा। दया माया, माया दया राखे रहिहा वो, दया माया, माया दया राखे रहिहा। अउ का कहिबो भैया? का कहिबो गा? जय जोहार ले ला गा भैया, जाए के बेरा जय जोहार ले ला। जय जोहार ले ला गा भैया। फोटो खींचना है, फोटो बंद करवाइए यार। जय जोहार ले ला वो दीदी, जाए के बेरा जय जोहार ले ला। जय जोहार ले ला वो दीदी, जाए के बेरा जय जोहार ले ला। ए भैया मन ला राम राम, दीदी मन ला सीताराम। भैया मन ला राम राम, दीदी मन ला सीताराम। ए दीदी मन ला सीताराम, भैया मन ला राम राम। दीदी मन ला सीताराम, भैया मन ला राम राम। ए डोकरा बाबा ला भैया, जय राम कहिबे गा, डोकरा बाबा ला भैया, जय राम कहिबे। डोकरा बाबा ला भैया, जय राम कहिबे गा, डोकरा बाबा ला भैया, जय राम कहिबे। ए दया माया, माया दया राखे रहिहा वो, दया माया, दया दया राखे रहिहा। दया माया, माया दया राखे रहिहा वो, दया माया, माया दया राखे रहिहा। बोल शेरा वाली मैया की जय। बोल साचे दरबार की जय। बोल अष्टभुजी मैया की जय। बोल समलाई दाई की जय। बोल सतमाई दाई की जय। बोल मातेश्वरी जगत जननी की जय। दुर्गे मैया की।